हाँ, पार्वती मैया चले जात, थारी में पूजा करे ल जाथो, त थारी ल अइसने धरथो नी, मंदिर जाथो त वो मुड़ी तक ल नी डोलाव, पथरा हो। अइसे, अइसे मुड़ी ढांकथो, अइसने धर के जाथो नी। अइसे नहीं, मंदिर के कतक जोरदार भगवान हे, हाथ ल बनाए, एला बनाइस ते बनाइस, हाँ, छट्ठी जाही तभो दार चाउर धर के जाथे। अइसे न छट्ठी नहीं जा सके। जोरदार, हाँ, रेंगबे तब अइसे अइसे करबे, अइसे। जे रेंगही ते अइसे अइसे करथे, हाथ ला धुन अइसे चटका देथो। रेंगही ते अइसे अइसे करही, एला जोरदार बना, एला बनाइस ते बनाइस, हाथ बिन कब्जा कपाट ए दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जथे दे, ऑटोमेटिक। इला देख के दुकान वाला मन शटर बनाए हे, ओकर बबल बनाती। ये भगवान के शटर हे, लब ले मुंदाही, बट ले उघर जाही, ये दे, ऑटोमेटिक। अउ इच में नींद हे दाई ददा हो, इच अइसे मुंदाथे त नींद परथे। धुने को झन अइसे बटेर के सुतथो अइसे, नहीं त आज काड़ी लगा दो, ले दो कहा कइसे नींद परबे कहे। जीवन भर नींद नहीं परे, भोरहा मत रह। ले भगवान अनमोल बना हे तन ला। तागा। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती पहुंचे लग गे अउ शिव जी जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। हाँ, त चंदन के प्रकार के, हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अब कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। मुड़ी ल डोलाव, वो बिंदिया लगा हे ते काय, आप मन के चंदन। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। से एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखा दूं पसीना में बोहा गे। तीन डंडा हे, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे दादा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। ओ भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। शिव जी करा सुंदर जल अभिषेक करिस, प्रणाम करे लगे पार्वती मैया, अउ चरण में, हाँ, माथा टेकिस ना, त शिव जी के नेत्र खुल गे। शिव जी पार्वती ल देखिस, खुश हो गे, प्रसन्न हो गे। पार्वती कहे लग गे, "आओ, आओ, बैठो पार्वती।" है नी, का करो महाराज, है नी? जब ले आ हो तब ले तोर आँखीच मुंदई हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। कइसे? ना कहाँचो घुमाए ले गो। सबके पत्नी मन, सब देवी देवता मन, सब जात रथे, है नी? परम दिन ब्रह्मानी अउ ब्रह्मा आय रिहिसे। विष्णु जी लक्ष्मी जी ल भ्रमण करवात हे, इंद्र इंद्रानी लेके भ्रमण करत हे। कइसे? चंद्रमा 27 झन, हाँ, छोकरी हे। 27 झन, 27 नक्षत्र कथे, ते शंकर भगवान के सारी हे अउ चंद्रमा घरवाली। वो 27 झन के इच्छा ल पूर्ण कर सकथे। आप तो चंद्रशेखर हो। मोला नाने हो जब ले, तब ले आप तपस्या में बैठे, है नी? हाँ, अब ये सांप डोरो ल आरो, अउ कहीं चीज ले जानथो कि नहीं जानथो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे मांगही तेला तुमन दे देथो, लेकिन घर ला देखो बर रुख के खाल्हे में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे मांगही तेला दूसरा ल दे देथो। अउ हमन अइसने परे हन, कते खोर्रा म जात हन, उहाँ खोर्रात हन, उहाँ पानी चूथे, उहाँ जान सलसल पल पल सांप डेड़ू। कइसे? अउ जब ले हम मइके ल आए हन, तब ले देखे नहीं हन। एको जगह घुमा देते हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नारी अउ पति अउ पत्नी के बीच के बात हे ना, वात्सल्य होथे। पार्वती ल कथे, तोला का चीज के कमी भई? जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अरे सब चीज ह तोर हाथ बात के हे, दुनिया ल ते पालन पोषण करत हस, अउ तोला का चीज के कमी हे तेल बता। तब पति बने हो ते काबर बने हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब हाथ बागडोर, पैसा कौड़ी, ये सब आप मन के हाथ में रथे, माता मन के। आप मन गृह लक्ष्मी हो, ददा मन ला का हे, कमा के लान दिही, दे दिही, तब मन मर्जी ले डारथो। पति का आर्डर चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पति जोन लेके लानही ना, उही ह पत्नी बर उत्तम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? तब शिव जी कथे, तोला का चीज के कमी भई, ते ले ले, सब कर ले। हाँ, तोर चीज, तोर घर, तोर दुआर, है नी? अब मोला कथस ते ह, कहे लगे महाराज, जब पति हा लेके लानथे कोनो चीज उपहार ना, तो नारी बर सबले बड़े उपहार होथे। अब ते तो आज ले मोर बर कहींच नी ले, त का लूहूं तेला बता। तब पार्वती कहत, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथली। बड़ा कंजूस हस मोर मया। शिव जी ल कहत हे, अब्बड़ कंजूस आस, कहींच ल नी ले। न घर ल बनाए, न रहे के ठिकाना नहीं। अरे नाने हस ते कम से कम गहना गूठा ल पहिरा दे। कइसे? मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथली। ये बात हे, माता मन ल ना सिंगार पसंद हे, सिंगार। अउ जतका हो सके सिंगार करो। अउ जेकर घर में माता प्रसन्न हे, तो ओकर घर लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।